बचाओ, हमार घर जर के राख हो गए, हमार सब सामान जर गए, हम मिला गए, हमार सब संपत्ति जर गए। अरे केहू काहे नहीं के सुनात, काहे नहीं के सुनात, केहू सुनो ना, हमार सब आटा चाउर सब मिला गए, हमार संपत्ति जर गए, हम बर्बाद हो गए। भूख के मारे तबियत हमार प्राण निकल जाई। अब हमारे से चलल नहीं खे जाले। ए बबनी, तू देखबे कइल बहू, अनाज पानी रहल सब जर गइल, पैसा कौड़ी सब नाश हो गए। चला हो गौवा में केहू से कुछ मांग के खिया देता नहीं तोहरा। चलो माई। ए बबनी, खुद कल लोकता, चलो तले पानी पी ले। पी ले मम्मी। आग लग के हमार सब घर दुआर जर के राख हो गइल बा। अनाज पानी जौन भी रहल सब बर्बाद हो गइल, जर गइल। रउआ हमार मदद करी, बहुत आस लेके आइल बनी हम। हम मालिक, मम्मी ठीक कहतरी। एगो मड़ई होके तो दे दी, हमनी के कोना में बैठ के जीवन यापन करें सन। ये घरवा के अनाथ आश्रम समझतर लो। केहू आई या केहू आई तो जब बैठ जाइए ओकरा के हम बसा दे हैं। एगो मोड़ई के कहतरी, मोड़ई दे दी, वही में हमनी कर रहम सन। हमारा लगे कुछ नहीं खे, हमरा से आशा मत करिए सन कि तोहनी के हम बनावल घर दे देम आ तोहनी के उमें जाके रहब सन। ऐसा सोचबो मत करिए सन। चल भाग सही से। ठीक बा मालिक। ठीक बना सका बा, चल भाग। चलो बबनी। जब सुबह सुबह कहाँ चली रह सन। अरे आग लगल बा तो हम लोग का ठीका ले ले बनी। दिमाग चाट गेल। ए बाबू, का हो बोला का हो? कुछ पैसा होके तो दे दी। आज 2 दिन से बाबू ने हम कुछ खैले नहीं खीसन। हमार घर दुआर सब आग में जल के राख हो गइल बा, सब बर्बाद हो गइल बा। बाबू तो हम लोग को पैसा दे दी। हम हमारा बारे में तो हम लोग जानता रहो। हमारा लगे खुद दारू पिए के पैसा नहीं है तो हम लोग हम पैसा देती। तो लगे बात दलो हमरा के दारू पिए खातिर। ए चाचा, मम्मी के लगे रही तो तारा लगे के हाथ पसारी। तो फिर काहे इलो हम जानता रहो हमरा लगे नहीं तो। हमनी के का जानी तो। चलो माई। चलो जल्दी भागलो, हमारा दिमाग खराब होता है, हम पिए के नहीं मिलल। चलो चलो जल्दी भागलो। ए बाबू, कुछ खाए के होके तो दे दे। हमनी के घर जर के राख हो गइल बा। बहनी ना बात आगे लगावे तू घाटा। ई दुकान हो बाबा के आश्रम ना यात्रा के दे दी। चलो भागे इससे। अभी देखते बालू जैबू के हाथ लगा के पड़ी। भाग इससे जल्दी। ठीक बा बाबू, चलो बाबू। चलो मम्मी। ए समय आगे लो बहनी खराब करे था। अरे बेटी, का हो गइलो? ए केहू बा हमरे बेटी के बचाओ। ए जी, 2 दिन से हमार बबनी कुछ खैले पियले नहीं के। हमार घर दुआर आग लग के जर गइल बा, सब हमार सामान नाश हो गइल बा। गांव में बहुत लोग से मदद मांगनी है, लेकिन केहू मदद करे के तैयार नहीं के। सब केहू दूध करता, केहू शरण नहीं के दे तनी रहे के हमरा के। दीदी, दुनिया बहुत लंबा बा, सब आदमी एके खानी नहीं के। चली रहुआ हमारा घर, रोई मत। ए बेटी, मेरा आँख खोला। ए दीदी बैठी, हम खाना लेके आवा कर तब कोनो बात हो। हमार तो भगवान पर से
भरोसे टूट गई रहला, लेकिन ये हमार भरम रहला। यही जैसा आदमी बा कि ई संसार चलत। हाँ माई तू ठीक कहतरी। कभी कभी आदमी के रूप धर के भगवान जी आवेनी। यहाँ में तो हमारे साक्षात भगवान जी लौकतन। सही कहता है। आगला बने खा दे दे दे। ए दीदी खाई, टेंशन मत ली। ठीक खा बेटी। खा बबी। इंसान के रूप में भगवान बनी। आज रउआ ना आई रहती तो हमरा बेटी के का हो। कल हम बॉम्बे के टिकट बा, कल हम चल जाए। कुछ के गजन हुई न तो रवा हमरा लगे फोन करे, हमरा इच्छा के पूर्ति करे। बा राउर ये उपकार हमने के माई बेटी जिंदगी में कब्बो ना भुलाम सब। चलो बबी हाथ धोला। चलो बहन। भोजपुरिया भाई लोग के प्रणाम। भाई देखिए हमनी के ये वीडियो बननी आसान योद्धा माई। हमनी के अकबर योद्धा के नाम सुन ले, यानी कि ये भी मैंने अच्छा काम कैले बा, जे ओकरा के लोग मैंने जे मेहनत कैले बा, मेहनत क के कोनो चीज हासिल कैले बा, ओकरा के मैंने वीर पुरुष कहल जाला, योद्धा कहल जाला। तो ये वीडियो में हमनी के देखल में योद्धा माई, यानी कि माई ऐसा शब्द बा कि माई के कर्ज बेटा होके चाहे बेटी होके केहू भी चुका ना सकेला। माई के कर्जदार ही रही लो। जैसे कि हमने के वीडियो में देखनी ऐसा कि आग लाग गइला के बाद घर में कुछ ना रहला, फिर भी भीख मांग के चाहे किसी तरह अपना बेटी के बचौली हा। कहल जाला कि हर तरह के दुनिया में आदमी बारे, हर तरह के क्रूर बारे, तो या कुछ भगवान रूप आदमी भी होले कि वही से दुनिया चल रहा बा। एक तरह के आदमी नहीं कन, कहीं संत भी बाड़े तो कहीं डाकू भी बाड़े। तो भाई तो बिना सत्य आदमी के ना रहते कि दुनिया ना चल सकेला। कुछ तो कुछ बा कि जौन ना के चलते कोई संत महात्मा बा, ओकरा चलते ही दुनिया चल रहा बा। हमनी के मेन बनावे के मकसद ही रहला कि भाई माई जौन बाड़ी अपना बेटा खातिर, अपना परिवार खातिर कोनो भी कुर्बानी होके देवे खातिर तैयार रहेली। हमनी के वीडियो में देखावे के मेन मकसद ये रहला। जय जवान जय भोजपुरिया समाज।